हाँ, तो जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। तो संगवारी हो, आप मन देख सकत हो, ये मोर दोस्त, मोर यार, मोर जिगरी यार कृष्णा भाऊ, जेला प्यार से मैं बोलथंव जनक। तो संगवारी हो, अभी हमन हन अभी एमामी डबल बुल सिरमेन बलौदा बाजार में। तो संगवारी हो, बिहना कन के भात साग नहीं खाए हन और भूख भारी लागत हे, तेकर सेती हमन के खान पान बनत हे। तो संगवारी हो, आप मन ल एक बार देखा देथंव, एती बनत हे दे छोटे वाला गैस में हमर भात साग, मतलब भात बनत हे अभी, साग रोटी कटात हे। त ऊपर में आप मन ल एक अउ देखा देथंव संगवारी हो। भाऊ, काय बनात हस भाऊ? भाऊ, आलू, आलू। ये हरे आलू। और ये है सोया बड़ी, जेला हमन बहुत ज्यादा पसंद करथन। ये हम और एला लाए गे रहे, बीचे धनिया मिर्चा है और वो साइड में वो धनिया है और खीरा भी लाए हैं संगवारी हो, सलाद बना के खाबो कहिके। तो ये हरे, ये साइड में दिखत हे हरे जबर जानी कंपनी है संगवारी हो। और प्लांट है और भाऊ ये दे भी काटत हे प्याज ला। तो संगवारी हो, बिहना कन के मरत हंव मैं भूख, कैसे करों, कैसे करों, जी हुतुर पुतुर हो गले हे। और मेन बात रहिस हे नमकीन ला खाए हन, अब नमकीन कत्ता टाइम ले पूरी रा, ये दे, ये दे, अरे संगवारी हो नमकीन ये दे, अलवा जलवा खाए हन। ये गा गाड़ी घोड़ा में चलबे त खाए पिए नहीं मिले ढंग से, रात भर जिहाँ नहीं तिहाँ बिताए पड़ जाथे संगवारी हो। और ज़्यादातर तो ऐसे हो जाता कि ना बिना खाए सुते पड़ जाथे हमन ला, लेकिन पानी पीथन अउ सुत जाथन, काय करबो? जे मेर मिल जाथे ते मेर कोट कोट ले खाथन, जैसे ढाबा वाबा म। तो संगवारी हो देख सकत हे, ये सब जिन मन हैवी ड्राइवर हे मन ह, जितने लाइन में सब, सब के सब सोए सोए दे दे। और दे भैया मन करा हमन माचिस मांगे, दे बैठे तेकर करा, हमन का माचिस से भुला गए हम गाड़ी में। तो संगवारी हो, यही रहिस हमन के जिंदगी है। और ये है देखा, और बकायदे संगवारी हो नियम धर्म के साथ में लिखा लिखा है। ये दे, आप मन ला अउ भी होती कि हमन के बसंती ला आप मन ला देखाए बाकी है। अभी देखा संगवारी हमन के बसंती ला बहुत ज्यादा, कैसे भाऊ? हाँ, बिल्कुल भाऊ। और हमन के गाड़ी के नाम है, मोर गाड़ी के नाम है बसंती, और एकर गाड़ी के नाम का है धरे मैं नहीं जानता, बोले पारो भाई कहा थे। संगवारी हो, आप मन देख सकते हो, ये दे हमर भात ह डबकत हे, जल्दी से जल्दी बन जही ती, तब पेट में जाही के कहा था संगवारी हो। देख सकते हो, ये दे धुंधरा भी हो जाए घलिस कैमरा हा, ये दे मस्त गैस जलत हे जगजगा के, तो जल्दी बन जही के मजा आ जही। तो संगवारी हो, कृष्ण भाऊ हे, ई प्रकार के काटथे खचाखच खचाखच, जे बहुत एक्सपीरियंस हो गए हे, मोर कर रही रही के लइका ह सीख घले हे, अच्छा काटे जान डरथे ह। देख सकत हो, ये देखा, ये। तो आप मन ला संगवारी हो, अगर जरूरत पड़ जही कुक के, घर में अगर कुछ कहीं कार्यक्रम हुई, तो कृष्णा भाई करा संपर्क कर से हा, ये अच्छा अच्छा बनाए जानथे ह, मोर कर रही रही के सीख घले लइका ह। तो संगवारी हो, हमन के भात हे दे चूर घलिस हे, देखा न भाऊ थोड़ा, दिखा, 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 कौन? तो संगवारी हो, हमन के भात हा चूर घलिस। वाह, वाह, अब ये है टमाटर भी कटने वाला है संगवारी हो। और ये देखा सामान, हलवा जलवा आथे, ज्यादा तो सीखे नहीं है, तबो ले खाए के पुरता जान डरथन बनाए ला। तो संगवारी हो, ये दे तेल ह गरम होथे और ये दे आलू है, वो सोयाबीन के बड़ी भी भुजाने वाले हैं संगवारी हो। हमन खाबो, तुमन देखा बस लुई। तो संगवारी हो, हमन देख सकते हैं, दे क्या करछुल चलत है हकाहक। तो संगवारी हो, थोड़ा ज्यादा भुंजा जही, जर जही कि हमला डर है, तेकर सेती हमन जल्दी निकालत हन। और ये आवाज करत है सन सन तेल हा, पानी पड़ गया था। जल्दी निकाल भाऊ, जल्दी निकाल। बिल्कुल, बिल्कुल। आज बनेगा क्या, क्या बोलते हैं? संगवारी हो, सबसे पहले मन आलू ला पहले फ्राई करत हन, काबर के आलू थोड़ा लेट में चुरथे, तेकर सेती ओला जल्दी जल्दी फ्राई हो जाए कि हमन थोड़ा तेल में डालत हन। अपन देख सकत हो, कृष्णा भाऊ बनात हे, मैं हा एकर बाद के बाद में काम करत हूँ मैं। जल्दी डाल हो, जल्दी डाल। त संगवारी हो, ए दे हमन आलू में ही डाल देहन प्याज, लहसुन वसुन मन ला, काबर के एमा बढ़िया हा कम जरही, मतलब मीडियम में हा हो जही, तेकर सेती हमन हा अइसने डाले हन ओकर ऊपर में। त संगवारी हो, संगवारी हो, अब ये आगे हमन के मौका, चुटकी भर हल्दी पाउडर हमर भाऊ डालत हे, कृष्णा भाऊ। ज्यादा झन डालबे, तेमा हल्दी हल्दी लगही, मजा नहीं आही। और ये दूसरा जाने वाले संगवारी हो, शायद तक नमक, नमक भी चुटकी भर नो हे, थोड़ा खबोस के डालत हे भाई। माड़ी भर झोर रखा कर संगवारी हो, ते मैं हा चुहक चुहक के खा कहा थे। अब ये जात हे रेड चिली पाउडर, बोले तो हम नहीं जाना इसने कहिथे, मिर्चा हे, लाल मिर्चा कहिथन हमन छत्तीसगढ़ियन। तो संगवारी हो, ये हो गए। अब जाने वाला है शायद तक करछुल, करछुल जात हे संगवारी हो। कपड़ा का कपड़ा? ये दे संगवारी हो ला कपड़ा देत हन भाऊ ला, फेर मिलावत हे। संगवारी हो, अभी जात हे टमाटर, ये टमाटर गुदुक ले जाए। ये अब देखा संगवारी हो, थोड़ा देर में हमन के साग कंप्लीट हो जाही। भाऊ जल्दी खोला। तो संगवारी हो, इसे हमन लड़र बड़र सब्जी बनात हन। आप मन ल लगत होही कि नहीं मिठाही, लेकिन मिठाही काबर के दू झिन के रंधई म साग ह मस्त मिठाथे। एक झिन बनाही त भलुक बिगड़ जही, लेकिन संगवारी हो, दू दी झिन बनाही ना तो साग ह मिठाथे। भंडारी हन हमन। तो हमन देख सकते हो संगवारी हो, अउ एक झन कहिहा कि मस्त साग मिठाथे, दिही त जानी नहीं काबर। अगर आप मन ला खाना है तो बलौदाबाजार इमामी जरूर आहू, त हमन आप मन ला बना के खिलाबो आलू बरी। संगवारी हो, आप मन देख सकत हो, ये देखा अभी लास्ट डेट आ गए हे चूरे के, कितना अच्छा दिखत हे, देख सकत हो आप मन ह। ये देखा, हमन खाबो, तुमन देखो, मजा आ जाही। चल तोप दे भाऊ। तो संगवारी हो, ये हरे हमन के सलाद, मिर्चा, गोंदली अउ खीरा। या तो संगवारी हो, अभी मैं पेट पूजा करने वाला हाँ, अब्बड़ भुखाए हाँ। अब मैं हा एकदम सान के खाहाँ, ऐसे ऐसे कर करके। अब आप मन हा ये दहू आ गए, चहू बैठी, एकरो खाना निकल गए है, त खा के आप मन के बाद में मिलत हन। ठीक है संगवारी हो, लाइन म रहिहा। त संगवारी हो, ये दे मोर कंप्लीट हो गे मोर भात साग, अब मैं खात हूँ जी। तो संगवारी हो, खाना पीना हो गए हे, अउ भूख ह तो मर गली। तो संगवारी हो, वीडियो में आज बस इतना ही, और फिर डालबो, तब फिर देखा जी। तो आज के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो।